अस्सलाम वालेकुम मलगरो खबरी बको द ड्रामा सीरियल शिनखाले द एपिसोड नंबर 80 पे हवाला द वीडियो ट्रेंड पर योगो रही वीडियो लाइक कई औ जमगा चैनल पश्तो ड्रामा सब्सक्राइब कई और सरा द घंटे निशान हम दबाव कई जमगरातलन की दासी वीडियो गानी दासु तो वक्त मिलेगी खरज वक्त पली वीडियो ला खबर मंकवला द शिनखाले ड्रामे द एपिसोड नंबर 80 पे हवाला मलगरो द गुलखान वाइन्स सीरियल शिनखाले जोड़ो ज़्यादा बेहतरीन सीरियल दे और द हर नवी एपिसोड द शिनखाले ड्रामे फैंस چې कम دینو هغه ډیر زیات انتظار کوي او ډیر به تمه وي چې دغه ډرامې نوې اپیسوډ به کله اپلوډ کیږي او کله اپلوډ کیږي نو ملګرو د شینخالۍ اپیسوډ نمبر 80 چې کم دینو هغه نن په ګلخان واینز یوټیوب چینل باندې اپلوډ شو تاسو اوس د شینخالۍ ډرامې نوې اپیسوډ یعنی اپیسوډ نمبر 80 په ګلخان واینز یوټیوب چینل باندې کتلی شئ تاسو دینه مخکې سو اپیسوډ کتلی دي او دغه ډرامه څنګه وا په کمنټ کې مونږ ته ووایئ او تاسو غواړئ چې دا ډرامه تر څو پورې لاړ شي په کمنټ کې مونږ ته